खलूस नाल ही का सलवात पढ़ो ते नौकरी शुरू। मालिक दो जहां जात तौहीद इन अल्लाह आला कुल शैन कदीर बादशाह अल्लाह तुहाडे इबार गाय अकदस बैतुल हुज ने परचावन की खातर जो टुर आए वह टुर है कबूल फरमाओ। मजलिस की इब्तदा है बानी दी वकार मेरे जी कादर भाई दी मेहनत है साल दी रतोकिया मेहमान है नौ सैनी जिन्हें लंबा सफर है दूर दा पंध करके आए पर्दे दे अंदर रोवन और राजी होवन इब्तदा तू इंतहा तक मालिक सारी ये कलील जी नौकरी इबादत शुमार फरमा। एक दही को एन सुनवेदा बानी हैसियत में नौकर हाजिर हाँ मेरे बाद इज्जत मेहमान मिंबर पाक ते तशरीफ फरमा है मौलाना अल्लाह हर कदम ते सफर बखैर गुजारे हे इजाजत में नात के कुरान सुनावा औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम من الشيطان اللين الرجيم بسم الله الرحمن الرحيم الصلوات الحمد لله رب العالمين وبه نستعين أجير الصلوات ثم الصلاة والسلام على رسوله الكريم أبي القاسم محمد صلوات خصوصا على कदें तो वसदे हैं सैयदा दिलाल वाला हुसैन गरीब वाला हुसैन मजलूम अचार दिलाजे मदीने दा शहरा दा इले मदीना सुजान गिना ए मेरा हसन अमीर ए मेरा करबला दा गरीब आया हर बंदा परचावन हीक दा हीक वैन सुनेंदा जड़े छोटी औलाद आले सारे मुल्क जो मेहमान है जड़ी अब्बास दे वंडे दी भेड़ यार पाबंदियां करो ना हालात मुश्किल है मगर अपने मुल्क पाबंदी कोई नहीं या ईद अपने घर न मनावे लाहौर लगवे जड़ी बीवी दी हसरत दई रो रो आदी आई हटके दी ना तू नानी कूफे या मिना दुजड़ी तलावे होंदे औखे बंध सारा वंदे झट सबर दे नाल निभाओ अमीर बन के ना सुना कर भाई गुलाम बास कदा खेस कई कुआ के की थाक सैयदादा दरी दारी दे उजड़े अरमान चौदह रमजान आई अधरा दवेला
گورو کھڑا نے چاچے جی میرا چھیکڑی سزا میں کوفے پیوے نا دوائی شہزادہ گناہ لا کے میری سین سامنے آ کھڑی آ دی سردار علی اکبر دی ویل ہونے نال نال لئی ول جدا سردار دے ہتھاں تے شہزادن دے ہاتھ رکھن میری سین دی رضا ڈھل گئی ہے رو رو کھڑی آ دی ہٹ کے دی نا تو نا وج کوفے یا منت کنیل تلاوے ہوندے اوکھے پند سہارا دے جھٹ صبر دے نال نبھاوے بی بی آ دی میرا چھوٹے